बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मुअज़्ज़ज़ नाज़रीन, आज की वीडियो में हम शुहदाए करबला के अजसाम की तदफीन और उनके जनाजा के बारे में बात करेंगे। आपसे दरख्वास्त है, शुहदाए करबला की मोहब्बत दिल में रखते हुए वीडियो एंड तक ज़रूर देखिएगा। मुअज़्ज़ज़ नाज़रीन, ताजदार कायनात इमामुल अंबिया जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हज़रत उम्मे सलमा रज़ी अल्लाह तआला अन्हा को करबला की मट्टी देकर फरमाया, उम्मे सलमा याद रखना और देखते रहना, जब ये मट्टी खून में बदल जाए तो समझ लेना मेरा हुसैन शहीद हो गया है। गोया कि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इल्म में था कि उम्मे सलमा रज़ी अल्लाह तआला अन्हा शहादत हुसैन के वक्त जिंदा होंगी। हज़रत उम्मे सलमा रज़ी अल्लाह तआला अन्हा फरमाती हैं, मैंने वो मट्टी संभाल कर रखी हत्ता कि हिजरी के 60 बरस गुजर गए। 61 हिजरी का माह मुहर्रम आया और 10 मुहर्रमुल हराम का दिन था। दोपहर का वक्त था। मैं लेटी हुई थी। ख्वाब में देखा हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ लाए और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रो रहे थे। इनकी मुबारक आंखों में आंसू रवा थे। सर अनवर और रेश मुबारक पर खाक आलूद थे। मैं पूछती हूँ, या रसूल अल्लाह, ये क्या कैफियत है? मेरे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोते हुए फरमाते हैं, उम्मे सलमा, मैं अभी अभी हुसैन के मक्तल से आ रहा हूँ। हुसैन रज़ी अल्लाह तआला अन्हु की शहादत का मंजर देखकर आ रहा हूँ। इधर उम्मे सलमा रज़ी अल्लाह तआला अन्हा ने ख्वाब में हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ियारत की और उधर मक्का मुअज़्ज़मा में हज़रत अब्दुल्लाह इब्न अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाते हैं कि दोपहर का वक्त था। मैं लेटा हुआ था। ख्वाब में देखता हूँ हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ़ लाए और परेशान हाल हैं। आपके दस्ते मुबारक में एक शीशी है, इस शीशी में खून है। मैंने पूछा, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ये खून कैसा है? फरमाया, इब्ने अब्बास, अभी अभी मैं मक्तल हुसैन से आया हूँ। ये हुसैन और इसके साथियों का खून है। आज सारा दिन करबला में गुजरा। करबला के शहीदों का खून इस शीशी में जमा करता रहा हूँ। नाज़रीन, मैदान करबला में नवासाए रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत इमाम हुसैन की शहादत के बाद औलाद रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को कैद किया गया। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बेटियों को बेपर्दा करके कूफा और शाम की तरफ ले जाया गया। आगे आगे फौज यजीद नाचती हुई जा रही थी और पीछे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बेटियां कैद होकर बेयार व मददगार होकर जा रही थीं। फौज यजीद के हाथ में तमाम शहीदों के कटे हुए सर थे और वहां बगैर सर के ज़मीन करबला पर जिस्म मुबारक बिखरे हुए थे। तारीख ने लिखा है, बगैर कफन दफन के 3 दिन तक रसूल कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ख़ानदान के जिस्म मुबारक ज़मीन करबला पर बिखरे पड़े थे। 13 मुहर्रम 61 हिजरी को जब आस पास के लोगों को मालूम हुआ कि फ़ौज का पहरा कम हो गया है, तो चलो अब दरियाए फुरात से पानी भर कर लाते हैं। बनी असद की कुछ औरतें जब नहर फुरात से पानी भरने लगीं तो देखा मैदान करबला की ज़मीन पर जिस्म मुबारक बिखरे हुए हैं, कहीं किसी का बाजू, कहीं किसी का जिस्म। इन्होंने जब ये आलम को देखा तो रोते रोते अपने मर्दों के पास पहुंची और रोते चीखते हुए पुकारने लगी, ए रसूलुल्लाह के कलमा पढ़ने वालों, इस ज़मीन करबला पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ख़ानदान था। शायद यजीद की फ़ौज ने इन्हें शहीद कर दिया है। इनके जिस्म मुबारक बिखरे हुए हैं, इनके खैमे जले हुए हैं। चलो आओ इनकी तदफीन करते हैं। उनके मर्दों ने कहा, पागल हो गई हो, देखती नहीं हो यजीद की फ़ौज ने कत्ल किया है। अगर हम इनकी तदफीन करेंगे तो ऐसा ना हो यजीद हमारा भी दुश्मन बन जाए। छोड़ दो, कोई ना कोई और आएगा जो तदफीन कर देगा। इन औरतों ने कहा, हैरानी की बात है, तुम अपने आप को मुसलमान कहते हो, रसूलुल्लाह का कलमा पढ़ते हो और इनके नवासों और उनकी बेटियों के लिए मोहब्बत रखते हो। क्या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने नहीं फरमाया था कि मैं अजर रिसालत नहीं मांगता सिवाय इसके कि मेरी आल से मोहब्बत करो, मोहब्बत करो। अगर तुम नहीं जाते तो ना जाओ, हम जाएंगी, अल्लाह के रसूल के नवासे की तदफीन करेंगी। जब बात यहाँ तक पहुँची तो मर्दों में से कुछ की गैरत जाग उठी और इन औरतों के साथ ज़मीन करबला पहुँचे। बस इनका ज़मीन करबला पहुँचना था। देखते हैं क्या, किसी के जिस्म मुबारक पर बाजू नहीं है, किसी के जिस्म पर सर नहीं है। वो सोच में पड़ गए कि कैसे तदफीन की जाए। आखिरकार इस नतीजे पर पहुँचे कि एक बड़ी कब्र खोदते हैं, इसमें सब लाशें इकट्ठी दफन कर देते हैं। अभी वो कब्र खोद ही रहे थे कि इतनी देर में एक घुड़सवार आया। उन्होंने समझा शायद कोई फौजी है।
اس سے پوچھنے لگے تم کون ہو؟ گھڑسوار آبدیدہ ہو کر کہنے لگا میں رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے نواسے کا بیٹا علی زین العابدین ہوں۔ سب کی آنکھیں بھر آئیں۔ امام زین العابدین نے رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی عبا بچھائی اور زمین کربلا سے اپنے بابا جان امام حسین رضی اللہ تعالیٰ عنہ کی لاش کو چننا شروع کر دیا۔ کہیں سے انگلی ملتی ہے، کہیں سے امام حسین کے جسم مبارک کا کچھ حصہ ملتا ہے، کہیں سے پاؤں ملتے ہیں، کہیں سے کندھوں کا گوشت ملتا ہے۔ ناظرین، امام زین العابدین رضی اللہ تعالیٰ عنہ نے ان ٹکڑوں کو رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی عبا میں جمع کیا اور ایک جگہ زمین کو کھودتے ہیں تو وہاں پہلے سے ہی قبر بنی ہوتی ہے۔ امام حسین رضی اللہ تعالیٰ عنہ کی اس قبر میں تدفین کرتے ہیں اور ان کے ساتھ اپنے بھائی علی اکبر اور 6 ماہ کے علی اصغر کو بھی دفن کرتے ہیں۔ اس کے بعد ایک بڑی سی قبر کھود کر دوسری تمام لاشوں کو دفن کرتے ہیں۔ اس لیے اس جگہ کو گنج شہیداں کہا جاتا ہے، جہاں سب کے اجسام اکٹھے دفن ہیں۔ بس جب شہیدوں کی تدفین ہو چکی تو کسی نے کہا ایک تدفین رہ گئی ہے، دیکھو ایک بوڑھا سا صحابی ہے، ان کو ہم نے دفن نہیں کیا۔ امام آگے بڑھے اور فرمانے لگے یہ حبیب بن مظاہر ہیں، اللہ چاہتا ہے کہ ان کی لاش ایسی جگہ دفن ہو جہاں جب بھی کوئی امام حسین کے پاس آئے تو ان کو سلام کر کے آئے۔ پھر آپ نے جناب حبیب کی تدفین کی اور سب جانے لگے تو امام سجاد نے کہا رکو، ایک تدفین ابھی بھی رہتی ہے۔ سب نے کہا کچھ نظر نہیں آتا۔ امام سجاد نے فرمایا نہر فرات کی طرف چلو۔ جب آگے بڑھنے لگے تو ایک بازو نظر آیا، آگے بڑھے تو دوسرا بازو نظر آیا، بس تھوڑا آگے چلنا تھا کہ جناب ابو الفضل حضرت عباس علمدار کا جسم مبارک نظر آیا۔ جناب عباس رضی اللہ تعالیٰ عنہ کو اس جگہ دفن کر دیا گیا جہاں وہ گھوڑے کی زین سے زمین پر گرے تھے۔ آج بھی قبر عباس رضی اللہ تعالیٰ عنہ اور قبر حسین رضی اللہ تعالیٰ عنہ ایک دوسرے کے سامنے ہیں۔ نواسۂ رسول امام علی مقام امام حسین علیہ السلام اور آپ کے باقی ساتھی جو میدان کربلا میں شہید ہوئے تھے، سب کو وہاں قریبی گاؤں کے لوگوں نے دفن کیا۔ اس قبیلے کا نام تاریخ میں بنو اسد لکھا ہوا ہے، کسی ایک فرد کا نام نہیں ملتا کہ فلاں نے نماز جنازہ پڑھائی۔ مورخین لکھتے ہیں کہ حسین رضی اللہ تعالیٰ عنہ کے ساتھیوں میں 72 افراد شہید ہوئے تھے۔ ان کے شہید ہونے کے ایک دن بعد اور مقام غازیہ میں موجود بنو اسد کے کچھ لوگ رہتے تھے، انہوں نے مل کر ان لوگوں کو دفن کیا تھا۔ ناظرین، امام علی مقام امام حسین علیہ السلام کا سر انور جو دربار یزید میں لایا گیا تھا، وہ کہاں دفن کیا گیا؟ اس سلسلے میں مختلف روایات ہیں، لیکن مشہور یہی ہے کہ آپ کا سر مبارک آپ کی والدہ ماجدہ حضرت بی بی فاطمہ الزہرا رضی اللہ تعالی عنہا اور آپ کے برادر اکبر حضرت امام حسن رضی اللہ تعالی عنہ کے پہلو میں دفن کیا گیا۔ حسین علیہ السلام کی شہادت مرگ یزید ہے۔ ناظرین، اس امید کے ساتھ اجازت دیجیے کہ آپ کو ہماری ویڈیو پسند آئی ہوگی۔ ملتے ہیں بہت جلد ایک تاریخی، تحقیقی اور معلوماتی ویڈیو کے ساتھ۔ اللہ رب العزت آپ سب کا حامی و ناصر ہو۔